नमस्कार टु समे सब गोटे स्वागत अपमा समी नेपाल रेल सङ्ग्रहालय बने लाग प्रसङ्ग नेपाली जनकन्द गाउँपालिका रेल सङ्ग्रहालय बन जा भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री प्रकाश चौडा खजुर अखन सो ब्रिटिस सरकार छोड दस टा रेल इन्जिन अ क्षेत्र म सङ्ग्रहालय बनाव लाग जानकारी दिल मन्त्री जा वर्ष काज समाप्त है तेनाको योजना आगा बढाव जिक्र गर कट्ठ क्षेत्रफल भित्र सङ्ग्रहालय बनाल तत्कालीन समयमा आनल गएर रेल राखिका सङ्ग्रहालय बना मन्त्रालय रेलवे जमिन चारु दि आ अन्य सम्पत्तिको संरक्षण तथा अध्ययन के, के प्रविधिक टोली पठाव लाग जानकारी दिन कि हप्ता पहिले मन्त्रीद्वारा सङ्ग्रहालय बनावट क्षेत्रको स्थलगत भ्रमण केने केही भ्रमण देख्दै ओ रेल विभाग आ रेलवे कम्पनी सङ्घ के छलफलको बाद सङ्ग्रहालय बनावन निर्णय कायल कम्पनीके महाप्रबन्धक निरञ्जन झा जानकारी छन् विक्रमसम्म उन्नाइस सौ चौरानबेमा तत्कालीन ब्रिटिस इन्डिया कम्पनी पहिलोबेर जयनगरस बेजनपुरा धेर कार्गो रेल सञ्चालन केन्द्र छ ब्रिटिस इन्डियन कम्पनी ग्यारेज बनाव आ कार मे रेल अनले भर समय सिस्टम इन्जन आ डिजल इन्जन दस रेल छुट्टा इन्जिन बादमा जाक गोरखनाथ पशुपति महावीर चन्द्र गुहेश्वरी नामकरण सर अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग भूस सम्बन्धी विषयमा पूता अनुसन्धानकाले सप्तरीकी विष्णुपुर गाउँ पालिक अध्यक्ष उमेश कुमार यदवको नियन्त्रणमा लयक प्रवक्ता भोला दाल पालिका अध्यक्ष यादव बहादुर छ गते बुध दिन साँझ मियन्त्रणमा लगान जानकारी दिन वितरसा एकतिस गते सोलार सम्बन्धी एकता आयोजनामा भूस रकम दुई लाख नगद आ तिन लाख चेक लष्णुपुर गाउँपालिक लेखा लेखापाल एक नारायण यादव कम्प्युटर अपरेटर यादव के टोली राज स्थित चौक सिन्य प्रकरण आ बयान अध्यक्ष यादव समेत प्रवक्ता दहाल जानकारी अख्तियार बाद रोगी रहल अध्यक्ष यादव के, के राजधानी के अस्पताल मे इलाज भरमा प्रवक्ता दहाल जानकारी विष्णुपुर गाँउ में बितल असार चौबिस गते काजे नै रह बाट आयोजना में उनासी लाख अठहत्तर हजार रुपया अपना इच्छा अनुसार भुगतानी देने समेत खोजन विष्णुपुर गांव पालिका अध्यक्ष उमेश कुमार यादव अख्तियार के कार्यवाही में सप्तरी के तेसर पालिका प्रमुख से पहले राजविराज स्थित राज रंगशाला के निर्माण में अनियमितता के आरोप में निर्माण कंपनी के संचालक के हैसियत में अख्तियार राजविराज नगर पालिका के निर्वाचित नगर प्रमुख भीमराज यादव विशेष अदालतमा आरोप पत्र दायर केने बाद के भी राज नम्बित भनसरी धरान उप महानगरपालिकामा बेतल रात बजे बजेस निषेधाज्ञा जारी गे जिल्ला प्रशासन कार्यालय सुनसरी शुक्र दिन रात बजे बजेस आइ रात बार बजे धेर निषेध आज्ञा जारी के छ विभिन्न हिन्दू सङ्गठनसब आइ धरान धार्मिक रैली आयोजना केने त रैली तनाव उत्पन्न कर सकत कहैत जिला प्रशासन निषेध आज्ञा जारी समेत कलक प्रशासन धरान प्रवेश केने कड़ाई करवाक साथे समेत के कडाई गर् साथै बड़का संख्यामा सुरक्षा कर्मी समेत परिचालन अत्यावश्यक काजमे सुरक्षा निकाय निक समन्वय क बाहेक समूहिक रूपमा कायल सामाजिक धार्मिक राजनीतिक सभा भेला जम्मा प्रदर्शन कोनो कार्यक्रम नै करो नै गराव धरान के क्षेत्र भीतर सम्पूर्ण के क्षेत्र में निषेधाज्ञा जारी कायल गषेधाज्ञा धरान उपमहानगरपालिका प्रवेश के पश्चिमको बाट बारा क्षेत्र एकमा रह झण्डा चौक स के क्षेत्र धरान उपमहानगरपालिका प्रवेश के पश्चिम दक्षिण रामधुनी छ बराहा क्षेत्र वाडा नम्बर तिन नहाडा चौक स धारान धाराङ क्षेत्रमे लगाल लगायत गङ्ग्रेस एमाले माओवादी सहित तेह्र राजनीतिक दल धार उपमहानगरपालिका मेयर आ उपमेयर तथा पूर्व मेयरसब सङ्गी विभिन्न संस्था अलग अलग विज्ञप्ति जारी कैत वार्ता आ छलफलस समाधान खोजा आह्वान समेत कलक प्लास्टिक के दाना क नेपाल आन कपडा काजू के सामान किसमिस लगातार ट्रक भैरावा भन्सार कार्यालय भारत लैन प्लास्टिक के दाना आनल गेल कहि कन्सार कार्यालय प्रवेश केने दुटा ट्रक चेक जाँचमा कपडा काजू काजु किसमिस के सामान भेटल भैरावा भन्सार के प्रमुख मणिरम पौडेल जानकारी दिन न तिन सय पैँतिस नम्बर नेपाली ट्रक आ्रिपन जी शून्य पाँच सय अठहत्तर नम्बरको भारतीय ट्रक भन्सार परिषदस नियन्त्रण ल्याउन चेक जाँच कल चालक तत्कालै फरार सामान के धन के धनि अखन खोज नै सकल भैर का भन्सार कार्यालय के सूचना अधिकारी युवराज भट्टराई जानकारी दिन शुक्र दिन काल प्रारम्भिक जाँचको क्रममा नन्त्रणमा करीब ट्रकब करोड़ के सामान रह भेटलिस् सामान सब के मूल्यांकन करवा काज भ भे सब अखन गाड़ी बाहे दो करोड़ के कपड़ा आ काजू के सामान समान रहल अनुमान भंसार प्रमुख पौल्थ जल तथा मौसम विज्ञान विभाग अखन देश भर आंशिक से सा सामान्य बदली बदलि जानकारी दिलक है अखन कोसी मधेश गंदकीमती प्रदेश के किस स्थान आ बाकी प्रदेश के एक दू स्थान में हल्का से मध्यम वर्षा भ रही जानकारी दिलक है विभाग साँझ समय कोसी मधेस आ बागमती प्रदेश में सामान्य सामान पूर्ण बदली तब बाकी प्रदेश में आंशिक से सा सामान्य बदली सेहो जानकारी दिएको छ अहिना कोसी मधेस आ बागमती प्रदेश के स्थान आ बाकी प्रदेश के प्रदेशी विभाग में हल्का सा मध्यम वर्षा के संभावना देखल कोसी आ मधेस प्रदेश के एक दुए स्थान दुई गर्जन आ ठनका सहित भारी वर्षा के समेत संभावना सम्भावना विभाग द्वारा जानकारी दिल के अनुसार आइरा कोस बागमती प्रदेश सामान्य बागे रहत सङ्गी कोसी मधेस बागमती गणकी प्रदेश स्थान हल्का हलका मध्यम वर्षा सम्भावना रहे प्रदेश दु स्थान में हल्का वर्षा सम्भावना रह पूर्वानुमा महाशाखा जानकारी दिलक संबंधी समाचार भारत के तमिलनाडु में एक में आग लगी भेला एम परिस आठ गुटे के मृत्यु भए मदुर रेलवे स्टेशन नजदीक तीर्थयात्री यत्री बोकने रेल में आग लगी भेला बिस गुटेसी घाइल लखनौसठ गोटे तीर्थ यात्रु बोकने रेल अगस्त में सामी प्रदर्शन सामी दर्शन के दक्षिण भारत के यात्रा में निकल भारतीय समाचार माध्यम सब जानकारी जानी दिन दिन भिन्सर मदुरे पहुँचल तीर्थयात्री कालखन नागर कोयला ना स्थित स्वामी मंदिर के दर्शन कनेसल के मदुरे रेलवे स्टेशन से करीब एक किलोमीटर दूरी में रुक कर राखल रेल में